आदिमाया शक्ती भवानी की जय। श्री रामराव महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। स्वर्गीय वसंतराव नाईक की जय। तोन बलाऊं सगुणा मावळे। चराचरे वास करेवाळ आदिमाया चैतन्य शक्ती। बाबा। जगद्गुरु सेवालाल महाराज। हा। भगवान तोन हम प्रार्थना कराचा। करावा। तार हम विनंती करेचा, तोन अरदास कराचा। हा। ए भगवान, हम एक कार्यान आयेचा। वा। एक कार्यान हमारो सफल द। हा। करतानी तोन वंदन कराचा। वा। ए भगवान, आहा, तोन अरदास करेचा। करे बा। ए अर्जुन, ए बेटी जको। हा। ये मार याडी छ। अतरी भला। हा वा। धन्य मानूच महाराज तोन। ये मार याडी छ। अतरी भला याडी। याडी छ। काय फायनान्स लायक काय तू? ये बेटे जको। बेटे जको। एवढी होटो परन देख। हा। ये मार बाप छ। काय छ? बाप। धन्य मानूच महाराज तार याडी छातीन मा। का? का? हा? अतरा भला बाप। बाप छ, ये मार बाप छ। अरे, हा। केरीन केरी तो बाप छ नी। हानू का महाराज? येनच के मेलेचा। वा। ए याडी तळजा। आहा। चराचरे वास करेवाळी। तूच या। तू याडी चराचरे वास करेवाळ। तू या। तू चराचरे। ये देव छ। ये देव छ। ये देवी छ। ये देवी छ। येंदुनच के। येंदुनच के। मर्यामा। मर्यामा। येंदुनच के कंकाळी। येंदुनच के कंकाळी। येंदुनच के मेस्कू। येंदुनच के मेस्कू। येंदुनच के तळजा। येंदुनच के तळजा। रात भरेम खाजा कला घटे माईर कळजा। तोन काय मालम? मन मालम छ नी। हा? खागे हानू कळजा। येनन के मेलेचा। आहा। चराचरे वास करेवाळी। वा। चराचरे वास करेवाळी। वास करेवाळी। जता आरो आचो वेरो यो तर नास करेवाळी येंदुनच के। एवढीर कोनी, आपणे एवढीर कोनी। आपणे सामोर। एवढी केर छे। वन के मेलेचा। वा। ए वागेवाळी। वा। अन ऊ जर वागे जर बेसगीन आई तो। ये एकही थांब एक महाराज आत। कत जाय? कत जाय? हा। एक एक घरे माई तीन तीन चार चार वागेवाळी वे जाय पस। वा, वा। ऊ जर वागे बेसन आई तो। वागे बेस हम कवाड लगान घरे में जब जाया। वा। आत कोण थांबे आव? कोण थांबे आव? वागेवाळ कोनी। आहा। ये जगेम वागेवाळ। वा। वन के मेले वागेवाळ। हा बे। करतानी तोन अरदास कराचा भगवान। वा, वा। तुझ्या रूपे हाक मारा केने वो रामराव बापून वंदन करा गुरु माऊलीच। आहा। तू कनायची रामराव समाजेन लागी रे तारी आस। समाजेन लागी रे तारी आस, समाजेमा लागी रे तारी। हा। तारे नामेरी बा मारू तुकारी। ए तारे नामेरी बा मारू तुकारी, तारे नामेरी बा मारू तुकारी। ए निर्गुण तू रे छी निराकारी, तारे नामेरी बा मारू तुकारी। ए तारे नामेरी बा मारू तुकारी, तारे नामेती बा मारू तुकारी। मारी नैना झुरच तारे वास समाजेना। लागी रे तारी आस समाजेमा, लागी रे तारी आस समाजेमा, लागी रे तारी आस। ए लिंबू अंगाराती काळ दबायो, ए वा। वांजळीरो बापू पालणो हलायो। ए वांजळीरो बापू पालणो हलायो, वांजळीरो बापू पालणो हलायो। ए लिंबू अंगाराती काळ दबायो, वा। वांजळीरो बापू पालणो हलायो। ए वांजळीरो बापू पालणो हलायो, वांजळीरो बापू पालणो हलायो। हात फेरो लागी रे सारी आस समाजेना। लागी रे सारी आस समाजेमा, लागी रे सारी आस। तू कना आयेची राम राम समाजेना। लागी रे तारी आस समाजेमा, लागी रे तारी आस। हो। असो भगवान आपणे माईती चलेगो। चलेगो। वो भगवान आपणेन दकारो कोनी। कोनी बा। फक्त वो आपणेन केवाळो, मेलेवाळो, जायवाळो। हा। भगवान आपणे माईती आपणेन बोलरो कोनी, चालरो कोनी, दकारो कोनी। वा। आणि केनी? हा। मळरो कोनी। कोनी। आपणेन शिकवाडी देवाळो। हा। आपणेन वगम केवाळो। वा, वा। आज भगवान आपणे माईती परमात्मा चलेगो। चलेगो। आज रामराव बापू, हा, लास्टेर पार्यान लक्षचंडी यज्ञ लगायो। वा, वा। ओर नंतर अर्जुन। हा। लॉकडाऊन लागो। लागो। लॉकडाऊनेर माई। वा। आवडी बार तम टांगेती आओ। हा। बळदगाडी प आओ। आओ। कोई भी आओ। आओ। पण यज्ञेर माई आओ। जरूर। हम वो तो चलेगे। हा बे। जायेर बाद में। हा। वो काडीन काडी घसन लगारो यज्ञ हेतो। वा। काई अंगारेती कोनी लगे, डबी सळगार कोनी होता। हा, हा। काडीन काडी। वा। जना समुद्र मंथन कीदे। हा। समुद्र मंथन करेर वा दानव वेगळी आणि मानव वेगळी वेगे। वा, वा। रामराव महाराज एकच प्रचिती करन दकाळो आपल्याला। दकाळो। दानव वेगळी आणि मानव वेगळी। आणि मेरू पर्वत, वासुकी नामेर साप, आणि वोर कसणा करतानी वो समुद्र मंथन कीदे। ओर माईती रत्न काडी तू रामराव महाराज काडीन काडी घसन लगातानी समाजेन हात फेरतानी आग लगायो, आग। लगायो। करन भजन कसं? वागे प बेसेवाळी ए मर्यामा। आहा। तू सेवालालेरी सगुणिया। ए बोल, बोल। तू वागे प बेसेवाळी ए मर्यामा, सेवालालेरी सगुणिया। हरी हरी बगडेवाळी ए मर्यामा। तू सेवालालेरी सगुणिया। ए, रूप लेतानी भीमा घर आई। वा, वा, वा। मेरो दिवो लगाई। वा, वा। रूप लेतानी ना भीमा घर आई। सेवा नामेरो दिवो लगाई। ए वा, वा। सारी जगेमा नाम फैलाई। ए मर्यामा सेवालालेरी सगुणिया। वागे प बेसे सगुणी ए मर्यामा। ए सेवालालेरी सगुणिया। ए भिया, रूप लेतानी पेशराम कन आई। वा, वा। रामराव नामेरो दिवो लगाई। वा, वा। रूप लेतानी पेशराम कन आई। रामराव नामेरो दिवो लगाई। हा, हा। देशे देशेमा झेंडा लगाई। ए मर्यामा सेवालालेरी सगुणिया। वागे प बेसेवाळी ए मर्यामा। सेवालालेरी सगुणिया। ए भिया, रूप लेतानी लक्ष्मा भंगी घर आई। ए बोल, बोल। हा। शंकर लोधीमा यज्ञ मांडन लगाई। ए बोल भाई, बोल। ओ जंगलेमा यज्ञ लगाई। ए मर्यामा सेवालालेरी सगुणिया। आणि ए मर्यामा सेवालालेरी सगुणिया। छोरीन बोलेन लगाई। वा, वा। छोरी आतेरा धनिया मारा। मा सेवालालेरे सगोळे। धनिया मारा। सेवालालेरे सगोळे। असो कार्य घडा लायवाळो प्रेमसिंग महाराज, वा। डॉक्टर रामराव महाराज। देखे अर्जुन। वा। जे मुकी छोरी दळे माई बोली। हाव। धोंडीराम आडेर छोरी। वा। आणि आता आतेरोज हमारो जमाई छ। हाव नी। अंकुश पवार। वा, वा। ओर धर्मपत्नी। हा। खरो खासच दळेर माई बोली। वा। हम साक्षी छा। हा। तम आय कोनी वत। कोनी आय। हम केरे छा। वा, वा। ऊ छोरी आज स्वर्गेम छ, पण भगवान ओर नामेरो आज। हा। बोली करता ओर नाम निकळरो छ। वा। अतरा हो म आंगेर कार्यक्रम सुरुवात करू छु। वा। अर्जुन। वा। ए छो भाईन असो कार्य किदे रे। हव। एकनी कसो काम किदे? कसो? एले रहिवासी मूळ गाम हाईस। हा। आतेती पछ वो झाडी देशेन कु आय? कु आय? कु परिचय पाडे? वा। कु वागे? हा। ये देशेती। वा। धामुणी तांडेती। हा। सेवादस नगरेन आय। वा। देखनी, तांडो लादो छे, तांडो लादो छे। ए सेवा नगरेन रे रे नायका। हा। ए गाम सारी हारो बारो। रे, तांडो लादो रे, तांडो लादो छे। ए सेवा नगरे रे रे नायका। ए गाम सारी हारो बारो चारा। तांडो लादो छे, तांडो लादो छे। वा, वा। देखिए, धामोळी दिक्कत जा रे। वा। सेवा नगरेन जारे रे नायका। वा, वा। गाम सारी हारो भारो चारा। शाबास। गाम सारी हारो भरो छ। छ, छ। एकनी कु किदे। का? तिन्ही भाई वेताणी। हा। ये चार भाई। वा। चार भाईरो संसार, तीन भाई वो देशेन डिगरे आय। देखनी? हा। असा नाय कोनी से सौरन माई। हा। कोनी से सौरांची माई। सेवादास नगरेन आये होई। हा। ए शाहू लक्ष्मण शंकर भाई। वा, वा। तिन्हीरो पसारो गाडी रे माई। वा, वा। अपशकुन घारो चा रे नायका। तांडो लादो चा रे, तांडो लादो चा। सेवा नगरे रे रे नायका। गाम सारी हारो बारो चारा। हा। 1984 माई। हा बा। चालो वो झाडी देशेन जावा। जावा। खूप काही जंगल छ। छ, छ। आपण ये देशेती वो देशेन जावा। हा बा। मन केरी सेना। हा, हा। ए आबादी वाळ लोक। हा बा। रोडे परेर लोक। रोडे परेर लोक। ए सिटीम फरेवाळ लोक। हा बा, ओवडी जंगलेम कसेन मरेन आयेणो। कसेन मरेन आये। हा बा, जमीन घणी पकडेर छ करन ओवडी धाटे धाटे आये। जमीन पकड़ी रे। हा बा। आए भी एके भाईन छोड़ गे। छोड़ गे। तीन भाई बताए। आय, आय। देख, हा। वो अपशकुन घडो। हा। गाडी माईरो पसारो गाडा मा। ए धामणी मांडा केरे बाजूले जाना। बोल, बोल। याडी याडीरी टांगा तुटी रे नायका। ए तांडो लादो चा रे, तांडो लादो चा। ए सेवा नगरे रे, चाले रे नायका। ए गाम सारी हारो बारो चारा। हा, ये भजने बद्दल शेषराव राठोड रेवाळ धामणी येर सामती 21 रुपया देन, धन्यवाद। विषय अस। हा बा। म लेवा हेतो कोनी। हा बा। पुढी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हर एक वाटे देवा। हा बा, वाटे। युट्यूब पे जारोच। जारोच। सवारी इंदर बेटी बेटा नाती पोत देखेवाळ छ। देखेवाळ छ। मार दादी दादा असो कार्य किदे, ये वो देशेन आताणी, ये देशेन आताणी, आपण आता तोय सुखरूप खावा के। हा बा। आई भजन केताणी। हा। इंदर जन्मयन देवाळ याडी, लक्ष्मण बापूरी याडी। हा बा। गाडी माईरो पसारो काढ रे। काढ रे। पसारो काढतो काढतो मातोश्री टांग तुटगी सिनात। हा बा, तुटगी। जना येने वाटो की खरो खासच वो देशेती आपण ये देशेन आगाव आवगे रे। आवगे। आपणेन आता अपशकुन घडगो, अपशकुन। घडे। करताणी ये भजने बदल। हा। काय नाम भिया? हा, हमारो मामाश्री, हा, सोनेराव राठोड रेवाळ धामोणी, हा, मार मामा सामुती 21 रुपया। हा, हानो हमारो, हा, नानक्या भाई धोंडीराम आडे, हमारो मूळ गाम छ कानेगाम खडक्या। हा बा। हमारो एकलो भाई साथ, तमारो नजर ऊपर येदो, हा। वंदे सामुती 51 रुपया। हानो हमारो मामाश्री, ए शाहू मामारो मोटो बेटा, ओने सामुती आंगाडा कष्ट लिदे, खूप कष्ट कबाड करतानी वस्ती मांडे जको लोक छ। अन हमारो उत्तम मामा आणि फर्स्ट बारी नामदेव मामा, अन हमारो बालू मामा ये आतानी ओडी जमीन देकन आये, अन ये जको खास कारणीभूत छ ओने ले जावा। हा बा। ओने सामुती 101 रुपया स्वीकार, धन्यवाद। हा। देखनी? हा। तिन्ही भाई भेन घर मांडन। ए! जागा पकडे मांगुडान। बोल, बोल। काई पटेरा फाटा पकडे नायका। ए तांडोला दोजा रे, तांडोला दोजा। ए सेवा करे ना चाले रे नायका। ए गामासारी हारो बारो। ए सोनेराव भगवान रेऊ भाई। वा वा। ए मळावाची सिटी माररो छ। मेरे माई। वा वा। ए दुकान तांडो मांडे रे नायका। तांडोला दोजा रे, तांडोला दोजा। ए सेवानगरे ना। तांडोला रे। गामासारी हारो बारो चारा। एकेन दियेती तांडो मांडणो होच काई? हा, हा। हेनी। हेनी। देखनी ये तीन भाई। हाव। एनेर तीन भाई छिजाबर। हाव। आजी हमारो मामाश्री सोनबा राठोड। हाव। भगवान राठोड। हा। देव राठोड। हाव। आजी हमारो मासा। हा। रेव पवार। हाव। ये सेवे ताणीन मांगुडा तांडेन वस्ती किदे। हाव। वंदेर वो गाम मांडे। हा। गाम मांडन। हा, हा। वंदेर वंदेर नायक कारभारी। ए बाबा, जोडी। देवीर पूजा करवत भारी। एक, दो, तीन। हा। काई गामेरी शोभा लाय रे नायका। ए तांडोला दोजा रे, तांडोला दोजा। ए सेवा करे रे, चाले रे नायका। ए गामासारी हारो बारो चारा। एवढी हमारो मासा भी हेतो शंकर मासा। हा बा। उई धामोई तांडेन हेतो, वन बी झल्लेगे। झल्लेगे। देखनी कशी दशा छ रे, या समाजेर कशी दशा छ रे। हा बा। असे आपण कारणी काम करमेले करता आपण कती नाम निशान रखाडे कोनी। हा, हा। कती आपण बेसन जागा दिने कोनी। कोनी दिने। आज तमे जनावर आंगाड्या बारीन आये तो तमे 10,000 रुपया एकर दिने। हा बा। अब वो जागा तमे 3 लाख, 7 लाख रुपया एकर। हा बा, लेला। एक तो आखी माई पाणी आवच। हा बा, सवार लेला आपण। आपण कर रुपया सरको कन छेनी। कोनी का लेला नी, भजनेर पिसा माव। आहे नी? हा बा। आज रेन जागा सारू। हा, कर। 1 गुंठा जागा लेरे हो तो 3 लाख रुपया लाग रे विषय ना। हा, हा, वो टाइम अतरी आस वस्ती छोडन आये। आये, करन तारी याडी बाप वो जंगलेम तमने मुंडियार मार खरान लेगे। काळभूर जमीन तमने काय रोग आवगो तो काय आता? बेमारी आवगी ती काय महाराज? हो बडा। जना, पछ वो काय किदे? काय किदे? पछ, हा। हमारो गोविंद आडे भाई। हाव। नायक। नायक। पछ वतेती। हाव। हमारो रेव कारभारी। रेव कारभारी। हाव। ये गामेर नायक आणि कारभारी नाम पाडे। पाडे। गाम रोशन किदे। किदे। काई दाड वतरे। रे। पछ। हा। देखनी। देख। मन लागो कोनी उत्तम मामारो। ए भिया। ए नामदेवेना सोनबाना सोबत लारो। आपली वाटेना जावा रे नायका। तांडोला दोजा रे, तांडोला दोजा। ए सेवा नगरेना चाले रे नायका। ए गामासारी हारो बारो चारा। ए देऊ पवार उत्तम मामारो साळो। ए बाबा। कोण लागो चा सातारो साळो। बोल, बोल। मुकादमी पण हो किदे रे नायका। तांडोला दोजा रे, तांडोला दोजा। ए सेवा नगरेना चाले रे नायका। ए गामासारी हारो बारो चारा। पछ ये देशेन डगरगे जना। हाव। ईशेना। हा। एवढी लोक आवड कर। हाव, शेषेराव गोविंद। हमारो शेषेराव गोविंद राठोड, रेवाळो धामणी। हा, शेषेराव गोविंद राठोड, रेवाळो धामणी। हा। एंडे सामुती। 50। 51 रुपया स्वीकार कर, धन्यवाद। पिसान देखले पुरज के दिस। कोनी, कोनी। कुठे लग जाय। हा, हा। हा। हिशोबे, हिशोबे ती रे। पछ ईसेनाथ। हाव। ये काई किदे? हा। हमारो भेनोई ओवडी चलेगो, उत्तम भेनोई केताणी। हाव। हाई देव पवार मुकादम। हाव। साटारो। हाव। भेनोई। हाव। काई करेची ये जंगलेर माई? काई करेची? अरे वाघ भेड्या ही। हाव, जरा शिटी कमी करा मामा। हा। मामा आवाज। हाव। आपणे देशेन होटो जावा। हाव। पण उत्तम मामान। हा, हा। साटारो करार कीदो। कीदो। एवढी साटारो नाद लागो। लागो। गाडी लिद्यानी होटो कना आहे। हा, वो। 1997 मा। ए बाबा। हा। ए वापस आये धामुणी तांडे मा। ए, ए। परतानी ना झारे रे नायका। तांडो लादो रे, तांडो लादो चा। सेवानगरे ना झाले रे नायका। 1997 ये आताणी होटो वापस आताणी खेतारी पकडाई रे। हाव। काही वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष एवढी रे। हा, हा। एवढी रेताणी, एवढी जमीन जागा पकडताणी, हाव। बराबर ठिकाणो लगान। लगाताणी। पचा, हा। ये होटो गे, हाव। होटो जाताणी, हाव। आणि वापस, हा। एकोणीसे, हा। हा, बोला। 1902 रे माई। ए भिया। एकरी रकाडे कोनी गामे माई। हा। ए सेनाला दाताणी लाय रे नायका। तांडो लादो चा रे, तांडो लादो चा। ए सेवानगरे रे झाले रे नायका। ए गामाचारी हरो भरो जरा। वो झाडी जंगलेन देखन। हाव। हमार केशव राठोड। हा। आकाताणी आकात आवगो। ये जंगलेम रुनी केताणी। हाव। काई तो 5 वर्षाचा वो गाडी पे एवढी रेगो। रेगो, रेगो। बिचारो ड्रायव्हर मस्त साटा तोडे लागो, भरे लागो रटा। एवढी याडीन छोड दिनो। बापेन छोड दिनो। बापेन छोड दिनो। हाव। भाईन छोड दिनो। हाव, जेर जेन पेट भराईन लागो, जेर जेन खायला। जेर जेन खायला। हानु केतो जो नी। पण एकलोच वो तो बालून छोड दिने। हाव। आणि ये एवढी डिग्री आहे। डिग्री आहे। नामदेव मामारो 5 एकर खेत वो तो छोड देन डिग्री, आपण मग वो देशेन आवून खे दिनो। हाव, तमने दान दियायचं। हम काई करावन? पेरन खा, वानेर एवढी त्यान खावचं, तम एवढी पेर नाके। काय करा? जमजावच काय हम? हाव। ओर वस्ती पा आपण कशाने करे वाळा? हाव, मोठे मोठे बुंडा लाग जावचं, बारक्या बारक्या बुंडा वो खा जावचं बिचारे। वानेर। हा। आता कोई खावा छे, काई छे जा। हा। वो अशी तऱ्हाती वो वस्ती मांडे। मांडे। पण मारी याडी आणि बाप ओवडी ती आहे। हाव। हमारो नानाश्री आता चले गो। हाव। ओर नंतर आई याडी चलेगी। हाव। ये याडी कार्याना। हा, हा। आतोणी आवगे। आवगे। येन केमेलेच। हा। आई माझी मायेचा सागर। दिला तिने जीवन आकार। आवडा घडामोडी करेवाळा याडीच। याडीच। छो बेटा आणि पाच बेटी। हाव। वो याडीन केमेले। हा। नबीची चांदणी तू ग। हा। चंदनाची कोर। हा। शीतल तुझी छाया राहू दे मजवर। तुझ्या शीतल छायेमंदी मी आयुष्य जगेन, आई माझी मायेचा सागर। दिला तिने जीवन आकार। फुलात फुल जाईचे। जगात प्रेम आईचे। केशव एवढी रेगो। हाव। एवढी ओरती फोन करे छे, एक बी बेटा खरो कुचू। हाव। डोकरी डोकरा छो बेटा हवे ते। हाव। डोकरी डोकरा कन रे कोनी रे। हाव। एक एक डिग्री आहे, केशव एकलो एवढी रेगो। हा। डोकरी डोकरा कदर एवढी डिग्री आहे। डिग्री आहे। पच वोन पुढी कन्या पुत्र होती जे सात्विक। हरी। तयाचा हर एक वाटे देवा। हाव। पची पाच छो बेटा रेताणीन याडी बाप नाळी रे। याडी छ रे। याडी छ। हा? हा। मार बापे दकाय कोनी। हा, हा। आकी माई चष्मा काढा कोनी। काढो कोनी। ओर सोबत मा काम किदो। हाव, किदो। हा? हाव। अतरा कष्टाळू मनक्यार। हा, हा। अतरा घडामोडी करन आता तो लायचं। लायचं। आजी याडीरो कवडा उपकार। हा। नबीची चांदणी तू ग, चंदनाची कोर, शीतल तुझी छाया राहू दे मजवर, तुझ्या शीतल छायेमंदी मी आयुष्य जगेन, आई माझी मायेचा सागर। दिला तिने जीवन आकार। अजो मळेवाळे, मळेनी रे करन कच। हा। करन भजन। ए याडी मारी याळो, बापेन मारी याळो रे। ए याडी मारी याळो, बापेन मारी याळो रे। याडी मारी याळो, बापेन मारी याळो रे। हा, हा। ए याडी मारी याळो, बापेन मारी याळो रे। ए याडी मारी याळो, बापेन मारी याळो रे। हानु। याडी मारी याळो, बापेन मारी याळो रे। ए याडी मारी याळो, बापेन मारी याळो रे। ए याडी मारी याळो, बापेन मारी याळो रे। ए भाई रो भाया भेनेती लगा लेणू रे। ए भाई रो भाया भेनेती लगा लेणू रे। ए याडी मारी याळो, बापेन मारी याळो रे। हानु। ए याडी मारी याळो, बापेन मारी याळो रे। भावाचे लग्न बहिणीशी लावावे. हा। लग्न बंधावे बायकोचे। हावनी। भावाचे लग्न बहिणीसे लावावे. चरण वंदावे बायकोचे. बायको म्हणजे? तांडरी छे काई तोन? हा? वर पगू पडेल काही। अरे छो बेटा रे ताणी। भाव म्हणजे भक्ती। हाव। येन मारताणी कठोर जर भक्ती जर किदे तो याडी बापेर सेवा हेवाळ येती। हाव। ही सेवा हीच खर भक्तीच करताणी। हा। भावाचे लग्न बहिणीशी लावावे, चरण वंदावे बायकाचे, सेन मारताणी। हा। जर वर जर भक्ती किदे याडी बापेर सेवा खड सेवा। अरे। बोरेल कवडा फेरच। हाव। कवडा फेरच। देखने। हम तिन्ही भाई। तम तिन्ही भाई। हम तिन्ही भाईचा। तिन्ही भाई। हम तिन्ही भाईचा। हा। सगळे भाई। सगळे भाई ग। आम्ही कवडा नाच भजनेरो। हावनी, देखने। सगळे भाई। सगळे तिन्ही भाई। सगळे भाई। एकच बापेर आणि एकच याडीर। आणि काही अलगच काही। पण ही जरा वेगळो तर का पीस म्हण। हा। चेहराम फरक थान छेनी। कु काही वाटत तो? वाटत जरा वेगळोच। तम जो जरा हाटे खटे दकावजो। हाव काय? हीच का बुमला वांगू का सुकारोस? हा, हा। काय वाटत? तुम्हार सम का फिर रे, गुपचुप तुम्हार तुम खाओ। भाई भाई छो नी? हम तिन्ही भाईचा। सगळे भाईच। हाव, हाव। हावनी। देखनी आप। हा, देख आबा। सगळे भाई। सगळे भाई। एर बाप काय आणि वर बाप काय? एकच। एर याडी काय आणि वोर याडी काय? एकच, एकच। एकच। एर बाई काय आणि वोर बाई काय? ए। भाई भाई छो नी? तू काय भजन तू काय भजन करे नाही काय? अरे भाई भाई छो नी तम। अर्जुन। हा। ए बेटी जको मारी याडी। धन्य माणूस महाराज तो मग। सांभाळ तू। हा। मारी याडी काय? तारी याडी काय? तारी याडी काय? मारी याडी काय? मार भाई काय? तारो भाई काय? तार भेन काय? मार भेन काय? तार साळी काय? मार साळी काय? तार तांडरी काय? ए, हेटच रा। अब कोई अब कसे कुछ? का? हा? होती का रिसावच? हा। हा? बापू। बेटी केरीचा। हा। आणि कु आवो विरेळाओ तारी नगरी मा, कु आवो विरेळाओ तारी नगरी मा। ए कु आवो विरेळाओ तारे नगरी मा, कु आवो विरेळाओ तारे नगरी मा। कु आवो विरेळाओ तारी नगरी मा, कु आवो विरेळाओ तारी नगरी मा। ए कु आवो विरेळाओ तारे नगरी मा, कु आवो। लाखा बंजारा टीव्ही। हा, सुभाष भाऊ राठोड यूट्यूब चॅनल, गंगाखेड। इंदर यूट्यूब पे देखे रहो तो तम देख लो। हा, देखो। रघुनाथ महाराज प्रेमनगर। हा, भाई, घणो आचो छ। जय सेवालाल, जय सेवालाल। हा।